कलब जे अंदर ने भाया छा किने पानी मंझ पैदा क्यों अलाए या कुदरत रब जी आम्या दुनिया में वो आए दो रंगी साणे न हलंदे साए कबर ऊंदाए अपर घणी सामे तोए जी जाए है कबर न्याय वो कुको थे करे अला वो वदा है ना हलिया करे अला है त कबर में आए कुकूती करे अला बनाए दा तसंबरी वे तुम सौदागर जे अला वणे अचे विहारेंदा म्या देंदा म्या वो वटो वेह जो पियाला पुर पीता कढेंदा साहु संदन में ॾेई ॾाढोए जाए है ॾाढे न्याय वो मंज़िल मौत जे अला है वो सटे नेंदा साए मंज़िल मौत जी अला सटे अलेंदा साए है त ॾाढे म्याय मंज़िल मौत जी अला सटी अलेंदा साईंदा म्या मला गला जाला कंदा जी जुसे खां जुदा म्या है झोले म्या वो पायो जलेंदा भाकुर पायो भाई सो करे सुमारेंदा या रब जी रजा है अखियों म्याय वो आसमान लग्यो अला वो घोड़ा गरीब्या आसमान लग्यो अला घोड़ा गरीब्या है तय तुम
विवात ढकेंदे व्या रब जी रजा होता आस को न को ता लख लॾेंदे विया आख़िर में हलबो ओॾे जेके अॻ ॾे विया क़यामत जो घना वरने मां चवंदी धीअ खे भेण ने ओॾो भाई बटी अञा धारों थन जो मुर न वकसेंदे मां अला मूरन बख्श दे माया धारो थन जो अला मूरन बख्श दे माया जान मजावा तोखे बख्शेंदो पाण खुदा मोहम्मद थींदी जग के जा चो सलातो हजरत पिरे ते लखे दाइम दरूद वेंदा जेके ईमान से पढ़न कलमो कलब मंजा